निरामिष दोनों अच्छा दे आगे जे आइंस दे सर अरे जे चिकन ना बिरयानी जे ना दे सर तापर सादा दबो एडन दे दूं सेडो दे दे गोटे इधर गोटे से इधर गोटे पानी आसनी सर पानी अच्छी पानी गोटे गोटे इधर गोटे ताधर गोटे जानी पड़नु धलार गोटे नाली गोटे कौन तू आइंस खाऊना बोली कौन किसी आइंस से दबा से बरजात्री भी जाई सब प्लास्टिक हाथ सब प्लास्टिक हाथ हाँ ना ना अच्छी